भारत में जब भी विकास शब्द कहल जाएला, तो अक्सर उकर पीछे कोनो जंगल कर खामोशी, कोनो नदी कर सूखेक और कतनो आदिवासी परिवार के उजड़ेक छिपल रहेला। आज की कहानी है कि सुंदरगढ़ जिला के एक छोटका सा गांव लांजी बेरना के। हमें खेत बटे सरकार भी नहीं सुनाते हमार गोइठ के, यही नहीं जनता सेवा करा तो कहते, कुछ जनता सेवा नहीं करा थे। गोटो हिंदू मुस्लिम करके लड़ुआ थे, लेकिन हमार यहाँ जाल जंगल जमीन जाते। ये कहानी सिर्फ आइस कर ना लगे, इगो है के 70 साल पुराने एक सिलसिले कर जो पीढ़ी दर पीढ़ी आदिवासी मन के जमीन ओमान से लौटाते आवा थे। और आज जब आदिवासी मन सवाल पूछा थे तो ओमान के विकास विरोधी कहल जात है। 1950 के दशक जब ई सब कुछ शुरू होलक, आज़ादी के बाद के भारत बड़का बड़का बांध, बड़का बड़का कारखाना और तेज उद्योगीकरण, यही दौर में सुंदरगढ़ जिला के राजगंगपुर इलाके में एक सीमेंट फैक्ट्री लगे के फैसला लेगल गया और एक नाम रखल गया ओडिशा सीमेंट लिमिटेड यानी OCL। सरकार और कंपनी में कहलाए ये फैक्ट्री देश के विकास के लगिन जरूरी है कि हीराकुद डैम जैसे प्रोजेक्ट के लगिन सीमेंट चाहिए और एक लगिन चाहिए आदिवासी मन के जमीन। उस समय में आदिवासी मन के कानून के बारे जानकारी नहीं रहे, लेकिन ओमान के वादा देवल गया जमीन देवा, बदले में हमरे तोहरे के नौकरी देवा, तोहार छुआपुता मन के भविष्य उज्जवल बनाब। यही भरोसे में उस समय में राजगंगपुर एरिया में जमीन दे दिले। जमीन तो गिलाक लेकिन वादा नहीं आलक। उस समय में झरझरा या तो कहा लांजी बेरना और आसे पासे गाँव के जैसे कि एखान कुकड़ा, आलदा, केसरामल, ई एरिया के सोकर जमीन धीरे धीरे खदान और फैक्ट्री में बदल गलक। कतनो परिवार में अपन पुश्तैनी जमीन भी हेरा दिलन, बदले में मिललक अस्थायी मजदूरी, चौकीदारी या फिर कुछ भी नहीं। परमानेंट नौकरी गिने चुने आदमी मन के मिललक। नवा पीढ़ी ना किसान रहलक ना कर्मचारी, और यही के संगे शुरू होलक असंतोष। खनन बढ़लक, जंगल कटलक, कतनो पहाड़ के तोड़ देवल गलक और नतीजा मिललक धूर, प्रदूषण और पानी के कमी। उ एरिया के पोखरा चुआ सब सूखे के लगलक। खेत में सीमेंट और पखना के गुड़ा जम गलक। गाँव वाला मन के कहे ना death by breath, मतलब सांस लेते लेते मोरे। उकर बाद शुरू होलक विस्तार के योजना यानी प्लानिंग, और यहाँ से लालच के अगला कदम शुरू होला। सालों तक खनन के बाद कंपनी के लगलक एखान और जमीन हमके लगे चाहिए। ओहे लगिन ओसीएल गो अपन उत्पादन के बढ़ाए के योजना बनलक। 4.2 मिलियन से एक बेर छलांग मरलक सीधा 9.5 मिलियन टन। ई विस्तार के मतलब ई रहे और जमीन और जंगल और विस्थापन। लेकिन ई बेरा आदिवासी मन जागरूक हो जाए रहे और लड़े सीख रहे। वह लड़ाई को एखान तक ले चालू है और इकार में जीत मिले के उम्मीद हमरे भी करा थी और हमरे भी साथ दबा थी। गोटे परीक्षा आम लेखु है टाइम दिया जाए 10टारे आसे 10टारे परीक्षा पेपर आसी बोली कुहा जाए के नहीं, किंतु एठी जेते बेड़े पुलिस प्रशासन आसिला लोक मानକୁ ଜମା ଜଣା ନାହିଁ। ଆମକୁ ବାହାର ପଟରୁ ଲୋକମାନେ କହୁଛନ୍ତି କି ଆପଣଙ୍କର ଗାଁରେ କାଲି କିଛି ଗୋଟେ ହବ। ହେଲେ ସେଟା ଓସିଏଲ ସାର୍ ଆମକୁ କିଛି ତ ଗୋଟେ କ୍ଲୁ ଦେବା କଥା ନା କି ଆମେ ତମ କାଲି ଆମେ ଜମି ନୋଟିସ ଦେଇଛି company notice. No, କିଛି ଦେଇନି, ନୋଟିସ ଦେଇନି। ମାନେ ଇଭେନ୍ କି ଫାଣ୍ଡିରେ ମଧ୍ୟ କିଛି ଜଣା ନାହିଁ। ଓସିଏଲ ଆମକୁ ନୋଟିସ ଦେଇନି କିଛି। ମାନେ ପଦେ କି ଲୋକମାନେ ଯୋଉ ଜବ୍ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ ମୁଖରେ ମଧ୍ୟ ଜାଣିନାହାନ୍ତି। ହେଲେ ଏଟା କଣ ବାଜ୍ୟ ହେଉଛି କି ନାହିଁ? ବାଜ୍ୟ କାମ ହେଉଛି କି ନାହିଁ କୁହନ୍ତୁ। ସେଟା ସହି ହେଉଛି କୁହନ୍ତୁ। ଆପଣ ବି କୁହନ୍ତୁ, ସେଟା ସହି ହେଉଛି କି ନୁହେଁ? That means କଣ ରଙ୍ଗ ହେଉଛି କି ନାହିଁ? एखान चला जानिला ई जौन लांजीबेरना जौन एरिया है, इके कानून का कहेला। झरझरा यानी राजगांगपुर या तो कहाव एरिया हिसाब से जो लांजी बेरना, एगो भारत के संविधान के पांचवी अनुसूची में आवेला। एकर मतलब हिना के जमीन में पहला हक है ग्राम सभा के। ऐसा कानून कहेला, ग्राम सभा के मंजूरी के बिना जमीन ना तो लेगाल जाई, ना तो देवाल जाई। लेकिन गांव वाला मन के आरोप यह है कि ग्राम सभा की मंजूरी या तो हुई है नहीं, लेकिन कागजों में फर्जी तरीका से दरखास्त करके एक दस्तावेज बनल जाए। यही कागज देखे के कंपनी अपन मनमानी वो एरिया में एखान बुलडोजर लगाए के अपन मनमानी चलाते। एके जानते जानते हमरे और तनिक आदिवासी मन के ऊपर अत्याचार एके भी तनिक जाने के लगिन कोशिश करा। डर का लगिन आहे, बहुत सारे हादसे होते, बहुत सारे मौत हुआ थे। जनवरी 2025 यह साल राजगांगपुर के ओसीएल प्लांट एक कोयला ऊपर गिरेला। तीन मजदूर हुआ दैब के रह जाए लगभग 42 घंटा तक। कुछ महीने बाद बरकानी गांव में रेलवे ट्रैक बनने लगिन रहेल, ओके विरोध करते हुए एक आदिवासी जेसीबी में कुचल देवल जाएला। जब विकास जान लेवे के लागल तो डर बिल्कुल पैदा होएला। सीएजी रिपोर्ट 2024 भी कहेला। ई रिपोर्ट में कहल गेलक, उड़ीसा में कतनो जगह ऐसे है जो ग्राम सभा के अनदेखा करत है। लांजी बेरना गांव के नाम भी यहाँ भी जोड़ा होएला। यानी ये सिर्फ आरोप ना ले, यही के दस्तावेजी सच्चाई। 19 नवंबर 2025, सुंदरगढ़, हजारों आदिवासी कलेक्टर ऑफिस पहुंचाए ना। नारा एक ही रहे, ग्राम सभा के बिना जमीन नहीं, ना हमें जमीन दवाब, ना हमें अपन जान गवाब। ନିଷ୍ପତ୍ତିର ମାନ୍ୟ ହେଲା। ଓସିଏଲ गैर कानूनी जमीन अधिग्रहण रद्द करो। ओसीएल का गैर कानूनी जमीन अधिग्रहण रद्द करो। ये विरोध कोनो पार्टी का नहीं रहे, ये अपन अस्तित्व के लड़ाई कर रहे हैं, जो अपन नेक्स्ट जनरेशन के देवे लगिन चाहत हैं, ओके बचाए के रखे प्रयास करत हैं। अब जनाब, आज के स्थिति और अंतिम सवाल के, आज भी लांजी बेरना के संघर्ष जारी है और इतना भयानक स्थिति है जो कि हमरे जब रिसर्च करत थे तो अपन आँखों में आंसू गिर जाएला। इतना सरकार के मनमानी, इतना खतरनाक प्लानिंग, रातों रात अपन दस्तावेज बनाए के रातों में खेत में खुदाई करे, ये सब कोनो साजिश से बड़का ना लगे। तो हमार नेक्स्ट वीडियो आवत है, जो कि हमरे वहाँ डिटेल्स में बात करी थी प्रूफ के साथ में। और रौरेमन के बताए चाहती कि ये तो सिर्फ शुरुआत है के हमार लांजी बेरना के उदाहरण है कि एखान धीरे धीरे पूरे सुंदरगढ़ जिला, जो कि एक ट्राइबल एरियाज कहल जाएला, यहाँ एखान है, लेकिन जमीन लेगल जी, मस्त विस्थापन करल जी, तेकर लगिन तैयार रहा। और एखान जो भी चला थे लांजी बेरना में, ओकर साथ देवे के लगिन पूरे आदिवासी समाज अपन दैत धराम छोड़ के एक हुए के समय ही के निहो लहे लखे लुटाते रहाब और हमार पासे कोनो नहीं भर्ती। तो धन्यवाद। मैं एक रोशन टोप्पो और रेवान की ई कहानी के आकार में तन्ने कौन जानकारी देवे के प्रयास कर हूँ, लेकिन हमार जो कि फुल वीडियो आई पूरे इंफॉर्मेशन के साथ में, ओके जरूर दौरेमान देखब। अगर दौरेमान नया हमरे के देखा थी तो हमारे संगे जोड़े के लगिन चैनल के सब्सक्राइब कर दो और कुछ ना कुछ जानकारी मिल है तो वीडियो के एक लाइक करके। हमार जोन आदिवासी भाई बहन मन है, मन से एक के शेयर करके पहुंचा देवा, ताकि वन भी जागरूक होवाए और लांजी बेरना में जो एखन फिलहाल हुआ थे, ओके साथ देवे में भागीदारी बनवाए। धन्यवाद।